क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम क़ुल इन्नल मौतल्लज़ी तफ़िर्रून मिन्हु फ़इन्नहु मुलाक़ीकुम आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिहिल करीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। दुरूद पाक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही व अहले बैतिही अजमईन। पोखिणी अथई त पोख अदानतवी दई मुद चढ़ी पानी थी दुई पोयारो पोए सुकी थी दई सोक जिते लुणंदो सजो लोक मता सिकी हिकड़े संगला जॾहिं साथियड़न थे सदक यई तॾहिं ॿुधई ना ॿोड़ी हमराही तन हो तन सां तो जोदऊं ना जोड़ी पलो जाम पुनल जो तो झलियो ना ड्रोड़ी हाणे नाहक निदोरी थी कबरन में कूकू करी दिल खोले जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुअज़्ज़ज़ सामईन हाज़रीन और नाज़रीन, अज जी महफ़िल गोठ मोहम्मद शरीफ हकड़ो ये न सी
हुन जे अंदर असांजे दोस्त मियां गुलशेर हकड़ो पंहिंजे बाबे पंहिंजे पीउ मरहूम मोहम्मद सूमर जे रूह जे ईसाले सवाब जे नियत सां महफ़िल मुनाक़िद कई आहे। काफ़ी हिन इलाइक़े में प्रोग्राम थिया आहिनि माशाअल्लाह। राति जो अॼु वरी ॾींहं जो अल्हम्दुलिल्लाह काफ़ी चेहरा ॾिसण जो मौक़ो मिलियो आहे। राति जो परे परे जमायत हूंदी आहे ऐं दीदार घटि थींदो आहे। तव्हांजूं ज़ियारतूं अॼु थी ॾाढी ख़ुशी थी। अज़ीज़ दोस्तो, हिकिड़ी शइ ज़हन में रखो त मौज़ू कहिड़ो बि हुजे, हर मौज़ू शाने अज़मते मुस्तफ़ा सां ॻंढियल हूंदो आहे। कहिड़ो बि मौज़ू हुजे जंहिंजो मां सिर्फ़ हिकिड़ो रेफरेंस यानी दलील ॾेई मां पंहिंजे मौज़ू खे वधाईंदुमि। अम्मा आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु तआला अन्हा, मुझे मदीने वारे घोट जी सुहिणी कुंवार। जॾहिं उन खां पुछो वियो त मुझे महबूब घोट मदीने वारे मीर जी सुहिणी कुंवार, तुंहिंजो मुझे महबूब जे शान जे मुतालिक़ कहिड़ो ख़याल आहे? तूं पंहिंजे ज़ुबान सां कहिड़ा अल्फाज़ ॿुधाईंदीअ मुझे महबूब जे शान जे लाइ? त मुझे अम्मा साइण फरमायो कान ख़ुलुक़ुहुल क़ुरआन। अम्मा आयशा सिद्दीक़ा फरमायो अलहम्द खां वठी वन्नास ताईं पूरो क़ुरान मुझे महबूब मुस्तफ़ा जो शान आहे। नंढड़ो मिसाल ॾियां, जेकॾहिं असां निमाज़ जो मौज़ू खणो, निमाज़ जो हुकुम त रब कयो, पढ़णु कंहिं सेखारी चयो मदीने जे साईं। ज़कात जो मौज़ू खणो, ज़कात अदा करण जो हुकुम त मुझे रब कयो, सेखारियो तरीक़ो कंहिं चयो मुझे मदीने जे साईं। हज जो मौज़ू खणो, अल्लाह ताला हज जी फर्ज़ियत त क़ुरान में बयान कई, लेकिन हज कबो कीअं कंहिं सेखारियो चयो मदीने जे साईं। रोज़े जो मौज़ू खणो, रोज़े जो हुकुम त मुझे रब कयो, पर उहो असांखे रखी कंहिं ॾेखारियो चयो मुझे मदीने जे साईं। हलाल ऐं हराम जो ज़िक्र खणो, हुकुम त रब कयो, लेकिन करे कंहिं ॾेखारियो चयो मुझे मदीने जे साईं। अबे अम्मा जे अदब जो ज़िक्र कयूं, हुकुम त मुझे रब कयो, करे कंहिं ॾेखारियो चयो मुझे मदीने जे साईं। यानी पूरे क़ुरान करीम मां जेको बि मौज़ू खणबो उहो हर मौज़ू ज़ाते मुस्तफ़ा जो शान आहे। यानी जेकॾहिं मुंहिंजो महबूब मदीने जो घोट सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी ज़ात तो असां ताईं पैगाम न पुॼाए हा त तो असांखे केरु ॿुधाए हा। इहो सभु कुझु त छा, पर सच त इहो आहे त जेकॾहिं अल्लाह जे शान जो मौज़ू खणो त उहो बि अज़मत मुस्तफ़ा में शामिल। सुभान अल्लाह। दुनिया जा तमाम मौज़ू त अज़मत मुस्तफ़ा, पर जेकॾहिं क़ुरान करीम मां अल्लाह जे वहदानियत जो ज़िक्र कयूं तॾहिं बि पहिरीं अचो क़ुरान करीम खे खोलियो। अल्लाह जे ज़ात, अॼु ॾींहं अॼु खुली ॻाल्हाईंदासीं। अल्लाह जे ज़ात सुहिणे क़ुरान करीम जे अंदर जॾहिं पंहिंजे वहदानियत जो तारुफ़ करायो, क़ुरान करीम जी हिक सूरत जंहिंजो नालो सूरह इख़लास आहे। छा नालो आहे? सूरह इख़लास। ख़ालिस, छा में ख़ालिस? वहदानियत, तौहीद, ख़ालिस, जंहिंजो सूरह इख़लास नालो आहे, जंहिंमें अल्लाह जे ज़ात पंहिंजी बेनियाज़ी ॿुधाई आहे, पंहिंजी वहदानियत ॿुधाई आहे, पंहिंजी किबरियाई ॿुधाई आहे। करीम रब जे ज़ात बाबरकात जॾहिं पंहिंजे कुदरत जो तारुफ़
कुरान करीम जे ज़रिए करायो आ तॾहिं बि मुझे करीम रब पहिरो जेको कुरान करीम जो हरफ़ा सूरह इखलास जो उनमें अल्लाह पंहिंजे महबूब जो पहिरीं ज़िक्र करे बाद में पंहिंजे वहदानियत जो ज़िक्र बयान कयो आ। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। खोलियो कुरान के सूरह इखलास जो मुंड कीअं कुल हुवल्लाहु अहद। सुभान अल्लाह। पहिरो हरफ कहिड़ो आ ॻाल्हि ॻाल्हि पहिरो हरफ कहिड़ो आ कुल। अल्लाह त बेनियाज़ आ न छा ख़ुदा कुल खे छॾे ईअं ई अल्लाह ताला सूरह इखलास के मुकमिल कराए छॾे हैं हुवल्लाहु अहद त ख़ुदा जाॾो देर हुई छा। मां ॿ टे मौज़ू कुरान जा ॾसिया। कुरान करीम में केतिरियूं जायूं जन में अल्लाह डायरेक्ट पंहिंजो शान बयान कयो आहे। ॿुध हुवल्लाहु लज़ी ला इलाहा इल्ला हू आलिमुल गैब वश्शहादत हुवर रहमानुर रहीम। हुवल्लाहु लज़ी ला इलाहा इल्ला हू अल मलिकुल कुद्दूस अस्सलामुल मुमिन अल मुहैमिनुल अजीज अल जब्बारुल मुतकब्बिर सुब्हानल्लाहि अम्मा युश्रिकून। अल्लाह पंहिंजा सिफ़ाती नाला डायरेक्ट ॿुधाया अल्लाह पंहिंजो शान ॿुधायो लेकिन अल्लाह जॾहिं ख़ालिस पंहिंजे वॾाईअ जो बयान वहदानियत जो बयान कयो तॾहिं मुझे करीम रब कायनात खे ॿुधायो ओ कायनात वारो यादि रखी छॾियो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। यादि रखी छॾियो जेॾी महिल बि मूं अल्लाह जे वहदानियत जो ज़िक्र कयो त मुझे महबूब मुस्तफ़ा जे दरवाजे खां परे न हटजो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। जेकरे दरे मुस्तफ़ा खां हटी करे केतिरो बि मां अल्लाह जे वहदानियत जो ज़िक्र कंदो मां अल्लाह जी वॾाई बयान कंदो मां करीब बेनियाज़ हां। यादि रखी छॾियो मुंहिंजो रब थो चए यादि रखी छॾियो तव्हांजे इबादतुनि जी मूंखे परवाह आहे ई कान का। सुभान अल्लाह। तव्हांजे इबादतुनि जी परवाह नाहे तव्हांजे ख़ैरातुनि जी परवाह नाहे तव्हांजे सजदनि जी परवाह नाहे तव्हांजे हुस्न जी परवाह नाहे तव्हांजे जवानीअ जी परवाह नाहे। अल्लाह तो फरमाए ओ मुंहिंजा बानड़ा जेकॾहिं मां अल्लाह जे रज़ा के ॾिसणो थई त हिकिड़े मिंट जे लाइ सोच जेका निमाज़ पंहिंजे महबूब के तोहफ़े में ॾिनी जेका मुझे महबूब तव्हांखे ॿुधायो त अस्सलातु मिराजुल मुमिनीन। अल्लाह सां मुलाकात निमाज़ में आ जैसा मुलाकात कबी आ उन सां उहा ॿोली ॻाल्हाइबी आ जेका उहो सम्झंदो हुजे। अल्लाह सिंधी भी समझे तो पंजाबी भी समझे तो उर्दू भी समझे तो पश्तो भी समझे तो अल्लाह सब कुछ समझे तो पर मुझो रब तो चवे बोलियूं त सभई तो समझा पर जे मुझे दरबार में ॻाल्हाइण तो चाही मुलाकात करण तो चाही अल्लाह अकबर करण खां पोइ उहा बोली ॻाल्हा जेका मुझे यार जी बोली आ। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान। रब चंदो सिंधी आई पंहिंजी सिंधी छॾे ॾे नियत भले सिंधीअ में कर पंजाबी आई पंजाबी छॾे ॾे पश्तो आई पश्तो छॾे ॾे निमाज़ खां जेसिताईं ॿाहिरि आई तेसीं तुंहिंजी मर्ज़ी आहे। ग्राउंड लीको आहे न जेसे लीके खां ॿाहिरि आई तेसीं तुंहिंजी मर्ज़ी आहे पर जॾहिं मां अल्लाह जे मुलाकात जे लीके में अची वञी अल्लाह अकबर चई पंहिंजे पाण खे ख़तमु करे हाणे उहा ॿोली ॻाल्हाए जेका मुंहिंजे पीरीअ जी ॿोली आहे।
हिकड़े मिंट ला या अल्लाह तुझे महबूब बोली त ॻाल्हायां थो पर मां सम्झां त कुछ भी कोन थो। रब तो चवे तुझो छा वञे सम्झण या न सम्झण सां, मां जो बेनियाज़ हां, तू नथो सम्झी न, तुझे दिल जो राज मां सम्झां थो, तू मुझे यार जी बोली ॻाल्हाए, मां तुझा कब करे सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। खलास इन करे दरे मुस्तफ़ा का सवा बी वाट गाला गाला बी वाट आहे कान का। त इन करे हर मौजूअ खे जेके आशिक हन उहे मुझे महबूब मुस्तफ़ा जो शान समझंदा हन। हाणे मां पंहिंजे मौजूअ खे खोलियां पर हिकिड़ो दफ़ो दुरूद मुझे महबूब ते पढ़ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। ईसा अदा ओबासी न दे छोकरा। ईसा ले सवाब जी महफिल, ईसा ले सवाब जी महफिल कदहिं कबी आहे जॾहिं को दुनिया छॾे वेंदो आहे। अचो त मुंड ते अॼु बीहूं त दुनिया जॾहिं छॾबी आहे उन जे लाइ मुझे सोहणे रब जो कुरान छा थो चए, मुझो मदीने जो मीर छा थो फरमाए। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मुझे मोहम्मद करीम रब सोहणे कुरान करीम जे अंदर फरमायो कुल ओ मुझा दिलबर तू फरमा, ओ मुझा सोहना जी मुझा करीम रब बाना त महबूब मां रब जाहन। थोड़ो हल्को करी सदा लगे बाना त मां करीम रब जाहन पर उम्मती तो महबूब मुस्तफ़ा जाहन। ओ मुझा सोहना पंहिंजे गुलामन खे चओ कुल मुझा महबूब तू फरमाए। मौला छा चवान महबूब ॿुधाइनि इन्नल मौतल्लज़ी तफिर्रून मिन्हु फ़इन्नहु मुलाक़ीकुम। ओ मुझा महबूब पंहिंजे गुलामन खे ॿुधा ख़बरदार थियो मौत खां डुकण जी कोशिश न कयो, मौत खां लिकण जी कोशिश न कयो, मौत खां भॼण जी कोशिश न कयो। मौत हिकिड़ी हक़ीक़त आहे। मुझे रब फरमायो त मुझा महबूब ऐलान करे चवीन मौत अहिड़ी हक़ीक़त आहे तफिरून मिन्हु। भले लोही कोटन में पाण खे बंदि करायो, भले पंहिंजे पाण जे मथां लखे चौकीदार बीहारियो पर मुझो रब फरमाईंदो आहे हबीबा ऐलान कर मां अल्लाह जेका घड़ी मुक़रर कई आहे मौत उन घड़ीअ ते तोसां ज़रूर अची मिलंदो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। फ़इन्नहु मुलाक़ीकुम। केतिरो बि लिक, केतिरो बि लिक, केतिरो बि डुक, केतिरो बि ड्रोड़ पाण खे ICU में बंदि कराई तुंहिंजी मर्ज़ी आहे। मशहूर मरूफ मुंहिंजा दोस्त ॻाल्हा त वक़्त जो जेको वॾो बादशाह थी गुज़रियो आहे उजड़ गए वो बाग जिनके लाख माली थे, सिकंदर जब दुनिया से गया तो दोनों हाथ खाली। ऐलान कयई पंहिंजे रैयत वारनि खे ॻाल्हि ॿुधो जॾहिं मां दुनिया छॾे वञा मुंहिंजा कफ़न खां हथ ॿाहिरि कढी छॾिजो। ॿी मुंहिंजी वसीयत यादि कजो मुझे जनाज़े जे ॿाहिरों मुझे करीबी ख़ानदान वारनि जी हिकिड़ी कतार बिहार जो, उन जे ॿाहिरों हिकिड़ी हकीमन तबीबन जी कतार बिहार जो, उन जे ॿाहिरों मुंहिंजा जेके फ़ौज जा सिपह सालार आहिनि उन्हनि जी बि कतार बिहार जो। सोहणा ईअं कंदासीं त ज़रूर पर इहा वसीयत छो थो कणी। पाण फरमायूं दुनिया वारनि खे ख़बर पवे त मौत हिकु अहिड़ी हक़ीक़त आहे, अहिड़े विछोड़े जो नालो आहे जो सिकंदर बादशाह दुनिया ते हुकूमत करण वारो बि जॾहिं दुनिया छॾे वियो आहे त हथ ख़ाली खणी वियो आहे। सुभान अल्लाह सुभान।
सब धरियो पियो धूड़ पाइंदो मुसलमान। याद रखी छजा, इहे तुझा महल, इहे तुझो माड़ियों, इहे तुझा बंगला, इहे तुझो जमीनों, इहे तुझा कारोबार। याद रखी छजा मुझा दोस्त, सभई इते पिया हूंदा, गड तो सा केर हलंदो जेके सुहणा अमल पाण कया हुंदई। अजीज़ाने मन, सिकंदर बादशाह चयो मुझा इन करे हथ बाहर कढजो त दुनिया वारन के खबर पवे त बादशाह भी अजो सखणे हथे थो वने। सोना इहा गाल त समझ में आई, पर इहा गाल किया समझ में अचे, तुझे करीबी रिश्तेदारन जी कतार छो बिहारियो। इन करे बिहार जो त दुनिया वारन के खबर पवे, अगर मौत खां बचाइण जे ला मिट माइट हुजन हा त सब खां पहिरीं ही मुझा करीबी रिश्तेदार मुझे भर में मौत के अचण को न ॾियनि हा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। यानी पंहिंजे औलाद ते नाज न कर, पंहिंजे मिटन माइटन ते नाज न कर, दोस्तन ते नाज न कर। हकीमन जी कतार छाला बिहारियो। सिकंदर बादशाह चयो दुनिया के खबर पवे मां बादशाह वक्त हाँ, मूं वटि हेतरा हकीम तबीब मौजूद हुया, इलाज भी हुया, पर जैसे मुझो खुदा न चाहींदो आ तेसिताईं हिकु पल भी इंसान दुनिया में रही को न सघंदो आ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बाहरों सही सिपह सालार छो पाण फरमायो इन जे ला त दुनिया के खबर पवे त जंहिंजे दर ते हेतरा फौजी सिपह सालार बीठा हन जेके दुनिया के फतेह करण वारा हन, उन जे बावजूद भी मौत हिक अहिड़ी हकीकत आ जो हे सिपह सालार सभई ॾिसंदे रहिजी विया। मां यार वटि पहुतुसि हड़िनी इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन चई छॾियो। इन करे मुंहिंजे रब फरमा हबीब ऐलान करे चो इन्नल मौतल्लज़ी तफिरून मिन्हु फ़इन्नहु मुलाक़ीकुम। खबरदार थी ईमान वारा, इन दुनिया जे घड़ी खन जे मज़न में मता मौत के विसारे वेही रही। मौत हिक अहिड़ी हकीकत आ जो अमीर के भी न छॾींदो, गरीब के भी न छॾींदो, पीर के भी न छॾींदो, फ़कीर के भी न छॾींदो। हर हिक जे मथा ज़ाहिरी मौत अचणो आ, बस फर्क एतिरो आ जन पंहिंजी जिंदगी दुनिया जे ला वक़्फ़ करे छॾी उहे हमेशह जे ला मरी वेंदा। जन पंहिंजी जिंदगी खुदा ऐं मुस्तफ़ा जे इश्क में वक़्फ़ करे छॾी उहे मरी न वेंदा, बग़ैर हिकिड़े घर खां ॿिए घर में मुंतकिल थी वेंदा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। दुनिया ते हिकिड़ा उहे ज़िंदह हूंदा हन जेके पंहिंजी जिंदगी खुदा ऐं खुदा जे महबूब जे इश्क में बसर करे छॾींदा हन। उहे दुनिया तां कॾहिं भी न मरंदा हन। क़ुरान करीम ॿुधाई मुझे करीम रब, हर ॻाल्हि क़ुरान जो दलील मुंहिंजो दावा हूंदी आहे न मुंहिंजी। मुझे सोहणे करीम रब फरमायो मन अमिल सालिहन मिन ज़करिन व उन्सा वहुव मुमिन फलनुहयियन्नहु हयातन तय्यिबा। मुझे सोने करीम रब फरमायो मर्द हुजे या औरत, केर असांजे झंग जूं वेचारियूं मायूं समझंदियूं आहिनि त शायदि असांजे ज़िंदगीअ में सिर्फ़ु असांखे गाह करणो आहे, मानी पचाइणी आहे, कपड़ा धोइणा आहिनि, ॿारनि जी ख़िदमत करणी आहे, मुड़ुस खे ख़ुशि रखणो आहे, बाक़ी ख़लास निमाज़ कमु मर्दनि जो आहे। न अल्लाह जूं बानियूं हरगिज़ न। जीअं मर्द जे मथां शरीयत जो कानून लागू आहे इएं ई औरतुनि जे मथां भी अल्लाह जे दीन जो कानून लागू आहे। दुनिया जे अंदरि उहे ख़ुदा जूं नेक सालियो बानियूं, हिकिड़ी बानीअ जो किस्सो खणा या ॿिनि जो खणा, क़ुरान आॾो पियो आहे। बीबी राबिया बसरी औरत आहे या मर्द आहे? ख़ासि अल्लाह जे बानियुनि औरतुनि जे लाइ पैगाम आहे। ओ अल्लाह जूं बानियूं,
औरत मुझा अजीज दोस्तों एतरी खुश नसीब एतरी खुश नसीब जे औरत में थोड़ो सब्र गिला करण जो मर्ज न हुजे अल्लाह जे 5 वक्ती नमाज जी पाबंद हुजे तो हर औरत वलियाणी थी वने। छो तो औरत पंहिंजे लाइ जीअंदी कान्हे का, हुन जे ज़िंदगीअ जो हिस्सो या तो बच्चन जे खिदमत में या मुड़स जे खिदमत में या पुटन सजी जिंदगी कदे मुड़स ला पे जे नंढी हुंदी आ त अबे अमाला जिए, वडी थे त मुड़स ला जिए, बच्चा जमी विया त बच्चन ला जमे। मुझे मदीने जे शहनशाह फरमायो औरत जदे पेट सां थींदी आ त बियूं औरतूं 70 नमाजूं पढ़न, उहा हिकड़ो नफिल पढ़े त उन जो नफिल भी उन जे 70 नमाजुन खां आला है। औरत जदे बारड़ो ॼणींदी आ उन बारड़े ॼणण जो हिकड़ो हिकड़ो सूर जेको औरत खे थींदो आ, मुझे मदीने जे मीर फरमायो रब्बे काबा हिक हिक सूर जे एवज़ उन औरत के हिक हिक मकबूल हज जो सवाब अता कंदो आ। औरत एतरी खुश नसीब पर काश औरतुन में इहो बज थे वेहंदियूं बस ॿियो कम कुछ न अदी फलाणी हीअं फलाणी अल्लाह जूं बानड़ियूं ईअं न कयो। बीबी राबिया बसरी उहा अल्लाह जी नेक बानड़ी आ। हज़रत ख्वाजा हसन बसरी रहमतुल्लाह तआला अलैहि हिकड़ो दफ़ो दिल में ख्याल कयो त राबिया बसरी जो हिन जगह तां गुज़र थींदो आ, अॼु हुन खे पंहिंजे मंज़िल जो पतो ॾियां। पाणीअ जे मथां मुसल्लो विछाए हसन बसरी रहमतुल्लाह अलैहि नमाज पढ़ण शुरू कई। छाजे मथा पानी जे मथा, पानी जे मथा मुसल्लो बिछाए नमाज पढ़ण शुरू कई। होडा बीबी राबिया बसरी भी कमाल वारी आ, उनके खबर पई हाओ बेली अज जवान मुखे मंजिल ॾेखारे रहियो आ, मुझा मौला मुखे भी ताकत दे। अज राबिया भी पंहिंजे तुझे महबूब जे गुलामियाणन में पंहिंजो नालो लिखराए। बीबी राबिया बसरी छा कंदी आ, जमीन आसमान जे विच ते मुसल्लो विछाए काबे दे मोहड़ करे नमाज शुरू करे छदी दिया। ए अल्लाह जू बानड़ियों एड़ियों नेकोकार औरतूं भी दुनिया में गुजरियूं हन। अञा चो तो कुरान करीम मां भी एक नेक औरत जो जिक्र करे बुधाया वा, चो तो औरत नबी न थींदी आ, औरत वलियाणी जरूर थींदी आ। ओहा औरत सुभान अल्लाह जंहिंजी परवरिश हिकड़ो अल्लाह जो नबी करे रहियो आ, ओहो अल्लाह जो नबी उन औरत जी परवरिश करे रहियो वा, मगर ओहो नबी औलाद जो बुखायल औलाद कोन्हे। औलाद याद रखो इंसान जेको भी हुंदो आ उन जी तमन्ना हुंदी आ त मुखे औलाद अल्लाह ताला अता फरमाए। ओहो सुनो अल्लाह जो नबी सुभान अल्लाह, नालो थस ज़करिया अलैहिस्सलाम। सोहणी बीबी मरियम जी परवरिश कंदो आ, उनके टाइम ते खाधो पहुंचाइंदो आ। औरतुन जी गाल निकरे न करे बस जिक्र करे वञा, हिकड़ो कुरान करीम मां कह, हिकड़ो तारीख मां कह, हिकड़ो कुरान मां। सुनो अल्लाह जो नबी ज़करिया अलैहिस्सलाम हस्बे मामूल इंदो आ, बीबी मरियम जे आडो कुछ खाधो रखंदो आ, अज भी आयो आ। सुभान अल्लाह जिए जो बीबी मरियम जो दरवाजो खोलींदो आ, कुरान करीम बयान कंदो आ, दिसे त बीबी मरियम जे आडो अण मुदायता मेवा पया हन जेका खाई रही आ। फलम्मा दखल अलैहा ज़करियल मिहराब वजद इंदहा रिज़्क़ा। ओ मरियम जी मुझा सोहना परवरिश कंदड़ ज़करिया ही अणमुदायता मेवा किथों आया, मुंह त तोखे कोन दिना, मुंह त कोन आंदा, ही आया किथों? क़ालत हुवा मिन इंदिल्लाह, अल्लाह जी बानी चई रही आ, हे त सभई मुझे रब जे तरफ खां मिलिया। इन
इन्नल्लाह यरज़ुक़ु मन यशाअ बिग़ैर हिसाब। बीबी मरियम सुहणी जेकी कुछ चई रही आ मुझो रब पांजे महबूब दे नाज़िल कयल क़ुरान में बयान करे रहियो आ। त बीबी मरियम ज़करिया अलैहिस्सलाम अल्लाह जे नबी के चयो त मुझो अल्लाह उहो आ जेको बग़ैर हिसाब जे रोज़ियूं ॾेई छॾींदो आ। अजीब ॻाल्हि आहे। कुरान छा चए त कंहिंजे कमरे में दाख़िल थियो अल्लाह जो नबी बीबी मरियम जे कमरे। बीबी मरियम नबी त कान हुई, ॻाल्हि ॻाल्हि नबी औरत नबी न हूंदी आहे, पर ज़करिया अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी आहे। जीअं ज़करिया अलैहिस्सलाम ॿुधो आ बीबी मरियम जो कलाम, उते जो उते उन जे हुजरे में हुजरो कंहिंजो आहे। अॼु बि अल्लाह वारनि जा हुजरा हूंदा आहिनि, जंहिं भी अल्लाह जे महबूब वटि वेंदो, अल्लाह जे महबूब जे ग़ुलाम वटि वेंदो, नंढड़ो हुजड़ो हूंदो आ। सुनो ज़करिया अलैहिस्सलाम हुजरे में बीठो आ, दिल में उन जे अल्लाह ख़याल विधो त मुंहिंजा मौला उम्र त मुंहिंजी वधी वई आ, घर वारीअ जी उम्र बि वॾी थी वई आ, उम्मीद दुनिया जे लिहाज खां त औलाद जी कान्हे का, पर मुंहिंजा मौला जेको करीम रब बग़ैर मुद्द जे मरियम खे मेवा खाराए सघे थो, छो न उन करीम रब खां दुआ घुरां त मुंहिंजो रब मूंखे बि बचड़ो अता करे छॾे। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, नारे पीर, उलमाए अहले सुन्नत जिंदाबाद। अल्लाह जो नबी आ केरा, अल्लाह जो नबी बीठो किथे आ? हिक वलियाणीअ जे कमरे में। काथे बीठो आ? हिक दुनिया जा हज़ारे लखे वली गॾजन, कंहिं सहाबी जो मट थी सघनि था, ॻाल्हि ॻाल्हि, लेकिन ख़ुदा जी कुदरत ॾे त निहार वलीअ जो मक़ाम, वली मर्द हुजे या औरत, मुंहिंजे अल्लाह उन ते जेके कर्म कया आहिनि उन कर्मनि जी इंतिहा त ॾिस। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़, उन अल्लाह जे नेक सालिह मानड़ीअ जे हुजरे में बीही करे अर्श दे निहारे दुआ तो करे हुनालिक दआ ज़करिया रब्बहू। सुभान बीबी मरियम जे कमरे में उते भी छो दुआ घुरी? नबी खुदा जो आ, पंहिंजे हुजरे में हलियो वञे हा, पंहिंजी कंहिं ॿी जगह ते वञे हा, लेकिन अल्लाह जे नबी ॾिठो हीअ ख़ुदा जी नेक बानी आ, जंहिं नेक बानीअ खे रब अणमुदाइता मेवा थो ॾे। अॼु बि मां अणमुदाइतो मेवो थो घुरां, पोइ उन वलियाणीअ जे दर ते बीही छो न घुरां? सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान। हुनालिक दआ ज़करिया रब्बहू। दुआ कंहिंखां घुरी? ॻाल्हि ॻाल्हि दुआ कंहिंखां घुरी? दुआ पंहिंजे रब खां घुरी। घुरियईं किथे? हिक नेक सालिह बानीअ जे हुजरे में। और रब हबली मिन लदुनका ज़ुर्रियतन तय्यिबतन इन्नका समीउद दुआ। ओ मुझा करीम रब, बीबी मरियम खे अणमुदाइता मेवा खाराइण वारा, मुंहिंजी बि जवानी कान्हे का, मुंहिंजी घरवारीअ जी बि जवानी कान्हे का, पर तूं अल्लाह जंहिंखे ॾियणु चाहींदो आं उन जे जवानीअ या उमिरि खे कोन ॾिसंदो आं। मां बि उते
भी दुआ थो घुरा जंहिंखे तो अणमुदायता मेवा खाराया मौला मूंखे भी हिकिड़ो पुटड़ो दे जेको नेक भी हुजे पाक भी हुजे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। देर इहा थी अञा दुआ घुरी बस कयई कुरान त पढ़ त सही। अल्लाह जे ज़ात जिब्राइल के फरमायो जिब्राइल जी रब्बे जलील देर न कर अज मुझो नबी मुझे नेक सालिह बांधड़ीअ जे हुजरे में भी दुआऊं तो घुरे मां रब न जी दुआ के रद्द को न कंदुसे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। दुआ त उहई भी अंबिया जी रद्द कोन थींदी आ पर अॼु मां अल्लाह जे ज़ात जे रहमत के जोशा कुरान खोल त सही मुझा दोस्त अजीज। फनादतुहुल मलाइकत वहुवा काइमुन युसल्ली फिल मिहराब अन्नल्लाह युबश्शिरुक बिकलिमतिन मिन हुस्मुहुल मसीह। मुझा दोस्त अजीज कुरान करीम जी तिलावत कंदो वञा मूंखे मौज़ू पंहिंजो खोलणो आहे। इते ने मौज़ूअ खे बंदि करे एतिरो ॿुधाइणु चाहियुमि त मुंहिंजे करीम रब हिकु नेकोकार जे हुजरे में अल्लाह जे नबीअ दुआ घुरी रब उते जो ते हुनखे पुटड़े जो ऐलान करे छॾियो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। यानी अल्लाह वारनि जे दरबार में जॾहिं दुआ घुरबी आहे त मुंहिंजो रब रद्द कोन कंदो आहे। सुभान अल्लाह। छो त मुंहिंजो ख़ुदा त हर जगह ते हाज़िर नाज़ुर आहे हिते भी हुते भी जिथे किथे मुंहिंजो ख़ुदा पर तोखे पंहिंजो यार प्यारो आहे मुंहिंजे रब खे पंहिंजे यार जा यार प्यारा। सुभान अल्लाह। इहो ई सबब आहे मुंहिंजा दोस्त तूं असां निमाज़ूं भी पढ़ंदा आहियूं तिलावत भी कंदा आहियूं पर जॾहिं भी कंहिंखे न पुट जो बुखायल हूंदो आहे त भॼी वेंदो आहे कंहिं अल्लाह जे वलीअ जे दरबार में उते दुआ छो घुरंदो आहे हुनखे ख़बर आहे त अल्लाह खे हिते वधीक रहम ईंदो आहे। सुभान अल्लाह। अल्लाह जे ज़ात खे वधीक रहम ईंदो आहे त मुंहिंजा दोस्त मां अर्ज़ पे कयो ॻाल्हि पे कयमि औरतुनि जी ओ अल्लाह जूं बानड़ियूं तव्हांजे ज़िम्मे सिर्फ़ घर जो कमु कोन्हे फ़क़त तव्हां 5 वक़्त निमाज़ जी पाबंदी कयो ख़ुदा जूं बानियूं सवाइ उन्हनि ॾींहनि जे जेके शरीयत तव्हांखे इजाज़त अता फ़रमाई आहे त हर औरत ख़ुदा जी नेक सालिह वली आणी थी वञे छो त हू वीचारी मानी पचाए बिस्मिल्लाह करे हुन जी मानी पचाइणु इबादत फरियो ॾे बिस्मिल्लाह करे उहो इबादत। मुंहिंजा दोस्त सॼो कुझु करे थी छा थी करे हू पंहिंजी ज़िम्मेवारी पूरी थी करे पंहिंजी महिनत थी करे। मुंहिंजा दोस्त अल कासिब हबीबुल्लाह मेहनत करण वारो अल्लाह जो दोस्त हूंदो आहे पोइ उहो मर्द हुजे या उहा औरत हुजे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ॻाल्हि सम्झ में अचे वई न ॻाल्हि शुरू किथां कयमि उहा यादि आहे। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ तव्हां यादि न कयो मां पाण ई थो यादि कयां। ओ मुंहिंजा मिठड़ा दा मां क़ुरान करीम जो रेफरेंस ॾिनो पे तव्हांखे ॿुधायुमि मरंदो त दुनिया ते सभु को आहे पर हिकिड़ा मरंदे मरी वेंदा आहिनि हिकिड़ा मरण खां पोइ बि जहिड़ा हूंदा आहिनि। सुभान अल्लाह। इहा ॻाल्हि पे कयमि न तव्हां खां विसरी वही रखो अल्लाह ते भत मियां गुलशेर मज़बूत तैयार कयो आहे ईअं न मियां गुलशेर काॾे वियो भत मज़बूत यार थोड़ी हिम्मत कयो मुसलमानो ओ मुसलमान भाइरो दीन जूं ॻाल्हियूं ॿुधो बि सम्झो बि हीअं में थोड़ियूं हंडायो बि। मां अर्ज़ पे कयो मुंहिंजा दोस्तो मरण वारो मरी वेंदो आहे हाणे मरी केरु वेंदो आहे जंहिं दुनिया में नेक अमल त न कया पर नेको बचड़ा भी न छॾे पंहिंजे बचड़नि खे दीन जो इल्म भी न पढ़ाए रात ॾींहं रुगी चई त बस ही भी कयां हे जरेब ज़मीन जो वठी वठां हे एकड़ वठी वठां हे प्लाट वठी वठां हो जगह वठी वठां कारोबार खे वधाए वठां रात ॾींहं रुगी दिमाग़ में यो फितनो सजाईंदो रहियो त हलंदे हलंदे मौत अची वियो ख़बर पई त अधो वीचारो हली पियो। मुंहिंजा दोस्त इहो जहिड़ो ॼाओ तहिड़ो ॼाओ ई कोन को। सुभान अल्लाह। हाणे पहिरीं उन जी सज़ा ॿुधाई पोइ वरी नेक जी तोखे अला ओ बासी चओ इन भाउ खे चूंड ॾियणीसि कन में हिकिड़ी इन साए रुमाल वारे खे वेठा हो जलसे में ओबासीअ जो ठका ॼणो राति जा 12 थिया आहिनि ओबासी न ॾींदा कयो जलसे में
अजीज़ाने मन गौर सां ॿुध अल्लाह जो क़ुरान अॼु मूंडा अॼु घटि में घटि शेरो शायरी कंदुसि रब जो क़ुरान अॼु घणे खां घणो थो पढ़ा सुभान अल्लाह मुझे सुणे करीम रब जो क़ुरान ॿुध उन्हनि माण्हुनि जे लाइ जेके राति ॾींहुं रुॻी दौलत जे नशे में ग़रक़ आहिनि राति ॾींहुं चवनि था क़ुरान थो चओ वैलुल लिकुल्लि हुमज़तिल लुमज़ह अल्लज़ी जमा मालन वअद्ददहू मुझो सुनो करीम रब तो फरमाए तबाही ऐं बर्बादिया उन्हनि शख़्सनि जे लाइ जेके कंहिंजी गिला था कनि या कंहिं ते बहतान था ॾियनि गिला छा खे चइबो आहे यादि रखी छॾिजा मुस्लमान ए अल्लाह जो क़ुरान ॿुध यादि रख गिला छा खे चइबो आहे ऐं गिला ज़िना खां वधीक ख़तरनाक आहे गिला करण ज़िना खां वधीक ख़तरनाक आहे छो गिला करण वारो गिला करण खां बाद में एहसास ही कोन थींदो आहे त का मूं ग़लती कई आहे ज़ानी ज़िना कंदो आहे हुनखे एहसास थींदो आहे मूं ग़लती कई आहे रोअंदो आहे तौबह कंदो आहे मुंहिंजो रब हुनखे मुआफ़ कंदो आहे पर ॾिसो गलनि में जिथे ॿ दोस्त वेठा आहिनि कचहरी के था ठाहिनि ॾे ख़बर फलाणे जी फलाणो हेड़ो अथई फलाणो हीअं अथई फलाणो हीअं अथई इएं जे न कर त जवाननि जी कचहरी हले ई कान थी ओ मुस्लमानो ओ नौजवानो ॿुधो क़ुरान त गिला छा खे चइबो आहे इन जी सज़ा कहिड़ी आहे क़ुरान में मुझे सुहिणे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़िदमत में अर्ज़ कयो त या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गिला छा खे चइबो आहे मुझे मदीने जे मीर फरमायो गिला इन खे चइबो आहे जो कंहिं में को ऐब मौजूद हुजे कंहिं में को ऐब मौजूद हुजे ऐं उन जे गैर मौजूदगीअ में उहा ॻाल्हि बयान कई वञे अहिड़ी ॻाल्हि जेका उन जे साम्हूं बयान कजे त उनखे कावड़ लॻे उनखे बुरी लॻे मुंहिंजे मदीने जे मीर फरमायो इन जो नालो गिला आहे सुभान नौजवान खे चइसि गिला छो थो करी चई गिला कहिड़ी आहे असां त सच पिया था ॻाल्हायूं इहा ख़ुदा जा बाना सच चवणो अथई त उनखे पाण खे मुंहं ते चओ सच चवणो अथई त उनखे मुंहं ते चओ इहा गिला आहे जेका पर पुठ पचार थो करी क़ुरान छा थो चए वैल वैल जहन्नम जे वादीअ जो नालो आहे छा जो नालो आहे दोज़ख जे वादीअ जो नालो आहे मुंहिंजो सुहिणो करीम रब थो फरमाए वैलुल लिकुल्लि हर उहो शख़्स उन जहन्नम जे वादीअ में वेंदो हुमज़ लुमज़ जेको कंहिंजी गिला थो करे या कंहिंखे तानो थो ॾे रब जो क़ुरान थो बयान करे गिला सम्झी वे तानो कंहिंखे चइबो आहे कंहिं में को ऐब हुजे मुंहं ते उनखे तानो ॾियो को अख खां माज़ूर आहे हलड़े अंधा को टंग खां माज़ूर हलड़े मंडा को मिसकीन हलड़े सुञा खुदा कुरान करीम में फरमाए तो तू केर थींदो आहे इनखे यो सभु कुझु मूं कयो आहे सुभान अल्लाह मां बेनियाज़ रब हां इनखे अख खां माज़ूर करण वारो मां खुदा इनखे टंग खां माज़ूर करण वारो मां खुदा इनखे हिन ॻाल्हि खां माज़ूर करण वारो मां खुदा थो ॼाणा त इहा ॻाल्हि इन जे भलाईअ में आहे या नाहे मुझो रब तो चवे त तू मां अल्लाह जे कुदरत ते टोक थो करी मां अल्लाह तोला जहन्नम जी वादी तैयार करे छॾी आहे ॿियो उन वादीअ में केर वेंदो अल्लज़ी जमा मालन व अद्ददहू रात ॾींहं ही बि कयां ही बि कयां ही बि कयां ही कंदे कंदे यार वञे पूरो तो लखवा ॿ कयां ॿ न पंज कयां पंज तू छा कंदे क्या देगा दौला देने वाला है मेरा मौला सुभान अल्लाह मुझो अल्लाह जैसे जंहिंजी पूरी न करे सॼी दुनिया उनखे ॾे न ॾेई सघंदी पर जे मुझो करीम रब कुर्ब करे त सॼी दुनिया मां केरु खसे ई कोन सघंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह अज़ीज़ाने मन उन शख्स जो हाल थो ॿुधाई क़ुरान करीम जी आयत पढ़ा अल्लाह पंहिंजे सुहिणे क़ुरान करीम में फरमायो जेको राति ॾींहं दौलत मेड़ींदो आहे ग़रीबन खे
मजाल वैया जो कंहिं ग़रीब खे को ॾे। डिसंबर महीनो अचे वियो, इंतज़ार अनड़ो खुटे त दाव हणा। जनवरी महीनो अचे वियो, कंहिंजे घर में का बीमारी थे अचे 5 सैला त दाव हणा, वठ 500 ॾिजां 700। कंहिंजे घर में का डिलीवरी थे, को मजबूर अचे त दाव हणा, वठ 5000 ॾिजां 7000। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़, उहा दौलत काॾे कंदो? सोन वठंदो वेंदो, चांदी वठंदो वेंदो। सूरह तौबा मां क़ुरान जी आयत थो पढ़ा, ॿुध क़ुरान जी आयत में त मुंहिंजो रब अहिड़े शख़्स जे लाइ छा थो चवे? जेको अल्लाह जी ॾिनल नेमतुनि जो नाजाइज़ इस्तेमाल थो करे, ग़रीबन जी मदद नथो करे, मिस्कीनन जी महल नथो करे, यतीमन जी वाहर नथो करे, ज़कात अदा नथो करे, व्याज खाईंदो थो वठे। मुंहिंजो करीम रब क़ुरान में थो फरमाए, जेकॾहिं क़ुरान ते ईमान अथई मुस्लमान त ख़ुदा खे मञ, व्याज मां जान छॾाए। ॿुध क़ुरान, मुझे करीम रब फरमायो, वल्लज़ीन यक्निज़ून ज़हब वल्फ़िद्दत वला युन्फ़िक़ूनहा फ़ी सबीलिल्लाह फ़बश्शिरहुम बिअज़ाबिन अलीम। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। यौम युहमा अलैहा सुभान फी नार जहन्नम फतुक्वा बिहा जिबाहुहुम वजुनूबुहुम वज़ुहूरुहुम हाज़ा मा कनज़्तुम लिअन्फुसिकुम फ़ज़ूक़ू मा कुन्तुम तकनिज़ून। सुभान अल्लाह। ए नौजवान, अल्लाह जो सुहिणो क़ुरान ॿुध। मुझे सुने करीम रब फरमायो, उहे शख्स जेके दुनिया दौलत सोनो ऐं चांदी रुगी गॾु कंदा था वञनि, वला युन्फ़िक़ूनहा फ़ी सबीलिल्लाह, कंहिं मिस्कीन जी फ़ी सबीलिल्लाह मदद न कयूं। फ़ी सबीलिल्लाह मना अल्लाह जे रज़ा ख़ातिर कंहिं मिस्कीन जी मदद कान कयूं, कंहिं ॾुखोयल जो टाइम न कढियऊं, कंहिं यतीम जी वाहर न कयूं, कंहिं बेसहारे जो सहारो न थिया। मुंहिंजो करीम रब मुंहिंजे महबूब खे फरमाईंदो आहे क़ुरान जे हरफ़नि ॾे निहार, मुंहिंजा दिलबर जी मुंहिंजा करीम रब फ़बश्शिरहुम, इन्हे के खुशखबरी दे। तंज़िया जुमलो, अल्लाह जेको मखलूक सां प्यार कंदो आहे, उहो रब इन तुझे व्याज ऐं तुझे इन ग़रीबन के लुटण में एडो नापसंद कंदो आहे। मुंहिंजो रब तानो थो ॾे क़ुरान में उन शख़्स खे, ओ मुंहिंजा महबूबा फ़बश्शिरहुम, इन शख़्स खे खुशखबरी ॿुधाए छाजी? बेअज़ाबिन अलीम, अज़ाब जी खुशखबरी। इहो तंज़ आहे या नाहे? तानो आहे या नाहे? मां जॾहिं न बच्चे खे तानो ॾींदी आहे, जॾहिं सफ़ा भरिजी ईंदी आहे, ॾिसंदी आहे त हाणे मुंहिंजे बच्चे सभई हदूं क्रास कयूं आहिनि, पोइ मजबूर तानो ॾींदी आहे। पर तानो इन लाइ न ॾींदी आहे त मां तुंहिंजी माउ न आहियां, तानो इन लाइ ॾींदी आहे त मन इन बुराईअ मां जान छॾे मां अमड़ जे कदमनि में मोटी अचे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मुंहिंजो सुहिणो करीम रब इन जे लाइ तंज़ न करे रहियो आहे त मुंहिंजो बानो मूंखां परे थी वञे, पर मुंहिंजो करीम रब इन लाइ थो चवे त मन अहसास थिए न बेवफ़ा खे त मुंहिंजो करीम रब जेको 70 अमड़नि खां वधीक प्यार कंदो आहे, अॼु उहो बि मूंखे तानो ॾेई रहियो आहे। सुभान अल्लाह। मुंहिंजो रब फरमाए थो, जेकॾहिं ग़रीबनि जी मदद न कयई, मिस्कीनन जी वाहर न कयई, यतीमन जी संभाल न लधई, इहो व्याज खाईंदो रहे, खा
लेकिन अॻियां क़ुरान चवे छा थो ॿुध यौम युहमा अलैहा तू तो यो तो समझी इहा दौलत मां पोयर ला थो गॾु कयां पर क़ुरान चवे थो ग़लत थो सोची इहा तुझे पोयर जे ला ना है मुझो रब थो क़ुरान में फरमाए यौम युहमा अलैहा फी नार जहन्नम जिया तू ते पहुंचदे मुझो करीम रब मलाइकन के फरमाइंदो ओ फरिश्तो जियो साजा करीम रब ही जेका दुनिया दौलत पोइते गॾु करे आयो इहा सभई खणी जहन्नम जे बाहि में विझो जॾहिं तपी ॻाढ़ी थी वञे ट्रामो थी वञे भठीअ में ॾिसंदा न लोह जॾहिं लोह विझंदो आहे ॻाढ़ो थी निकिरंदो आहे जॾहिं बाहि जहन्नम जी में ॻाढ़ी थी वञे मूं मौला ॻाढ़ी थी वई रब थो चवे हुकुम कंदुसि फतुकवा बिहा हाणे ॾंभ ॾियणु शुरू कयोसि अल्लाहु अकबर ओ मुस्लमान अखियूं खोल खुदा खे मञ मुस्लमान अखियूं खोल मुस्लमान अखियूं खोल क़ुरान थो चए फतुकवा बिहा मां हुकुम कंदुसि रब ओ फरिश्तो जियो असांजा करीम रब इनखे ॾंभण शुरू कयो जिबाहुहुम व जुनूबुहुम व ज़ुहूरुहुम इन जे पेशानीअ ते ॾंभ ॾियो इन जे छातीअ ते ॾंभ ॾियो इन जे पासीरनि ते ॾंभ ॾियो उन दौलत जा जेका गॾु करे आयो आहे रब चवे थो जॾहिं फरिश्ता हुनखे ॾंभ ॾींदा मां रब छा चवंदोमांसि हाज़ा मा कनस्तुम लिअन्फुसिकुम मुझो करीम रब फरमाइंदो आहे त मां अल्लाह ऐलान कंदोमांसि हीअ उहा तुंहिंजी दुनिया ऐं दौलत जेका तूं पोइते गॾु करे आहे फज़ूक़ू मा कुंतुम तकनिज़ून सुभान अल्लाह मुझो करीम रब फरमाइंदो आहे ऐलान कंदो सास हाणे उन गॾु कयल दौलत जो मज़ो चख त इन जो मज़ो छा आहे सॼी तक़ीर खे ख़त्म कयां त भले ख़त्म थी वञे दोस्तो क़ुरान करीम हक़ आहे या न हक क़ुरान करीम सचो आहे या न सच ओ खुदा जा बाना सूरह तौबा के खोल सूरह तौबा के खोल जेकॾहिं फ़कीर जे ॻाल्हि ते यकीन न हुजई त क़ुरान खोल खुदा के मञ ओ मुसलमान भा तोखे वास्तो अथई पंहिंजे अमड़ जे थञ जो इन व्याज खोर जे ज़ुल्म खां पाण खे बचा मिसकीननि जी वाहर कर ओ खुदा जा बाना यतीमनि जी मदद कर कंहिं बेवह औरत जे मथां राज़ी थी करे उन जी महल कर ॾिस त मुंहिंजो रब तुंहिंजे दौलत खे ॾहूणो कीअं थो करे मुंहिंजे ख़ुदा वटि कमी आहे ई कान का तोखे 5000 जे एवज़ तूं 7000 वठंदे इहा ॾहूणी त कान थी पर ॿीणी बि कान थी मुंहिंजे रब जो क़ुरान ॿुध त मुंहिंजो रब छा थो चवे मुंहिंजो अल्लाह फरमाए थो मन जा बिल हसनत सुभान अल्लाह फलहू अशरु अम्सालिहा मुझे सुने करीम रब फरमायो जेकी कुछ दुनिया में नेकी कंदे मां अल्लाह उन जी ॾहूण तोखे दुनिया में ई ॾेई छॾींदुसि सुभान अल्लाह मदीने जी गलिया काथों जी आए हैं मदीनो तो मदीनो है ना मदीने जी गलिया अमीर उमर सोने जो दौरे खिलाफता कहजो अमीर उमर सोने जो दौरे खिलाफता मदीने में डुकार पयो आ गरीब गरीबी हाल में तंग थी विया खाधो तंग थी वियो उन टाइम ते हजरत उस्मान गनी ज़िन्नूरैन रज़ी अल्लाह ताला अन्हु जा शाम या यमन जे तरफ खां 300 उठ अनाज जा भरजी आया जीअं मदीने में पहुता माण्हुनि ॿुधायो ऐ अमीरुल मोमिनीन सुणे उमर फारूक खे कंहिंखे उमर फारूक वो मुझे मुस्तफ़ा जो गुलाम है उनकी बादशाही जो तव्हांखे ख़बर ही कोन्हे का
कॾहिं मौज़ू हुजे त सुणे उमर फारूक हिकिड़े जे शान ते ॻाल्हायां। उमर फारूक उहो जवान आहे मुंहिंजा दोस्तो, जॾहिं दुनिया जा बादशाहनि जा सफ़ीर ईंदा हुआ त असां मुस्लमाननि जे अमीर सां मिलण था वञूं। पुछा कयूं किथे आहे? चए ओ इहो वण जे हेठां सुतो पियो आहे। चई इहो आहे तव्हांजो अमीर? चई असांजो अमीर इहो आहे। हिकु दफ़ो मस्जिद नबवी जी छित्र टिमी रही आहे। अमीर उमर सुनो मुझे मुस्तफ़ा करीम जो गुलाम खलीफतुल मुस्लिमीन बे नंबर वारो खलीफो उन गारे में गंज मुझा दोस्त वर खया पियाहन गारे के गुडे रहियो आ। कहीं मुल्क जो सफ़ीर आयो आ। पुछा कंदो त मूंखे अमीरुल मोमिनीन सां मिलणो आ। काथे आ? चऊं इहो गारो पे तो ठाही। छा पे तो ठाही? गारो। मुसलमानो असांजो हाल आहे जंहिं वटि 5 रुपया आहिनि त कंहिं ग़रीब सां ॻाल्हाइण जे लाइ तयार कोन्हे। सुनो अमीरुल मोमिनीन उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु गारे में बीठो आ। गारो ठाहे रहियो आ। मुल्क जो सफ़ीर आयो आ। बादशाह कंहिंजो कासिद आयो आ। गुलामन ॿुधायो सुणा ही कासिद आयो आ। पाण उते गारे में ही बीठा न। पुछनि था दे ख़बर कहिड़े कम सां आयो आ? सुहिणा कम खणी आयो आ। कहिड़ा कम खणी आयो आ? मुझे बादशाह मोकिलियो आ। उन ॿुधायो त जेके मुस्लमान आहिनि उन्हनि जे सुहिणे नबीअ खे ख़ुशबू पसंदि हूंदी हुई। इन करे दुनिया जी सुहिणे में सुहिणी ख़ुशबू हुन तुंहिंजे लाइ तोहफ़ो करे मोकिली आहे। सुभान अल्लाह। गारे में बीठा आहिनि। उहा उते वसूल कई अथनि। उनखे खोले बिस्मिल्लाहिर रहमान रहीम करे मुंहिंजे महबूब जे ग़ुलाम उन गारे में छटे छॾी आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। सफ़ीर हैरान थी वियो। ही कहिड़ो मुसलमाननि जो अमीर आहे? एॾी बादशाही ख़ुशबू ॾसियो अथमि। ख़ामोश। चई सुहिणा ॿियो तोहफ़ो आहे? चई कहिड़ो? चई बादशाह हिकिड़ो ज़हर ॾिनो आहे। छा ॾिनो आहे? ज़हर ॾिनो आहे। एॾो त ज़हरे कातिल आहे जंहिं भी शख्स मां ख़तरो हुजे बादशाह चयो आहे उनखे रुगी हिन जो हिकिड़ो ज़रड़ो जेकॾहिं अची वेंदो त छड़ही बि कोन हणंदो। मुंहिंजे सुहिणे उमर फरमायो त मूंखे ॾे। पाण वठी ॿुजी खोले सॼे जो सॼो ज़हर पी खणी ॿुजीअ खे उछलायो। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। दुनिया जो बादशाह जो सफ़ीर हैरत में छा आहे? हैरत में पइजी वियो। ख़ामोश। 3 नंबर सोना अञा हिकिड़ो तोहफ़ो कहिड़ो? त सॾु कई उहा जेका उन मुल्क जी हसीन तरीन हूरुन जी हिकु औरत ही। चए बादशाह सलामत बादशाही तोहफ़े में तव्हांजे लाइ हीअ कनीज़ ॾिनी आहे। बादशाह चयो त बादशाहनि मुस्लमाननि जन वटि कनीज़ जो सिस्टम जाइज़ आहे। हीअ हिकिड़ी कनीज़ ग़ुलामियाणी खणी वञो। वञी बादशाह जे ख़िदमत में पेश कयो। मुंहिंजे सुहिणे उमर फरमायो ऐलान कयो आहे को जेको हिन नौजवान सां शादी करे त मां उमर उन जे निकाह जी दुआ करे छॾियां। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हेॾो हिकिड़ो रंग जो कारड़ो शख्स उहो अचे थो पियो। सुहिणे उमर इशारो ॾींदे फरमायो मियां हिन औरत ॾे ॾिठी। चई हिन खे क़बूल कंदे त हुन सफ़ीर दाह कई जी साईं ये बादशाही घराने जी अचे। ओ सबर कर सबर कर तू इन जे सूंह ते नाज न कर। हिन कारड़े रंग ते मुझे मुस्तफ़ा खे नाज़ा। सुभान अल्लाह। सुभान तू इहो तो सोची पर मां तोखे सुहिणो उमर तो चवा इहो सोच इहो काड़े रंग वारो अगर इनके कबूल करे त इहा औरत वॾी खुश नसीब आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। ग़ुलामन पुछो। सफ़ीर त ख़ामोश थी। जेको कुछ करणो हलियो वियो। जेॾीमहिल ॿाहिरि निकिता त ग़ुलामन पुछो सुहिणा। हिकु रिवायत लिखियो त उन सफ़ीर ख़ुदि चयो सुहिणा 3 कम थी विया पर मुंहिंजो अकुल बंदि थी वियो आहे। मूंखे जवाब ॾे। चई पुछ। चई हेॾो क़ीमती अतुर हिन गारे में छो छिलाई?
चे ओ चरिया तुझे आडो अतर जी कीमत आ पर मुझे आडो मुझे मुस्तफ़ा करीम जे मस्जिद नबवी के लगण वारो जेको गारो आ इन जे ज़र्रे ज़र्रे जी वडी कीमत आ। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मां उम्र समझो इन का वधीक इन अतर जो मुस्तहिक केर थी सके थो। इहा गारियो खुशबू वारो थी मुझे महबूब जे मस्जिद नबवी के लगे त हुग पिया हलन जो मुझे यार के खुशबू पसंद हुंदी आ। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। चे इहा ठीक आ भला तहां ज़हर खाधो चे हा खाधो चे मूं तव्हां खे दस्यो ही एड़ो ज़हरे कातिल आ इन जो हिकड़ो ज़रो भी के खाराइंदो मरी वेंदो। तहां सजी बोतल पी छड़ी थियो भी कुछ कोन पाण फरमायो जेको थियणो हो उहो थी भी वयो। सोना कीअं थियो पाण फरमायो जॾहिं तो दस्यो त ही ज़हरे कातिल पंहिंजे दुश्मन खे ॾियो त मां पंहिंजे दिल में निहारियो त सभ खां वधीक दुश्मन त मुंहिंजे अंदर में वेठो आ इन्हे के छो न मारे छड़िया। सुभान अल्लाह सुभान। ए मुझे मुस्तफ़ा करीम जे गुलामन जी तरबियत आ। तू असां रुगी गोल फलाणो दुश्मन आ फलाणो दुश्मन आ न न कोई तुझो दुश्मन ना है। तुझो दुश्मन तुझे वजूद में वेठो आ। रुगी इन भाड़े के बाहर कर त मुल्क मिलो ही मली लगो। सुभान अल्लाह। लतीफ़ सरकार जो शेर याद अचे वियो मणिया की मेरो रहे मणिया की मेरो रहे जॾहिं होए हबीबन वटे फकी बि उन फर्क जी हुई हबीबन वटे सजण सबा जा घणा पर तो में हुई का घटे हाणे इहा आदत मटे त मुल्क मिड़ो ई मलीर थे। नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर उलमाए अहले सुन्नत। हिकड़ी गाल कयम अञा हिक तकरीर सजी रहिजी वई पोइ ते छा कयां ॾींहं में मसद वारो ॾिनो आहे तव्हां में। सुभान अल्लाह। अज़ीज़ सच अथव राति जो कॾहिं मूवियूं था हलाइनि मां त ॿाहूं ॿधंदो न ख़ुदा खे मुंहिंजो असां ते रहम कयो। हिकिड़ो किताब पढ़ी पढ़ी अखियुनि जो नूर अलाए किथे पहुता ॿियो हेॾा चमका था ॾियनि कम लाहे था छॾीनि असांजो। अज़ीज़ दोस्तो तव्हांखे ॿुधायमि पे त उहो शख़्स मरण खां पोइ ॼण ॼाओ ई कोन हो जंहिं पंहिंजी ज़िंदगी ईअं ख़ुदा ऐं मुस्तफ़ा जे हुक्मनि खां परे गुज़ारी। हाणे वरी हुनजे अपोज़िट में अचो उहो शख़्स जंहिंजे लाइ क़ुरान पियो ॿुधाए त उहो मरंदो ई कोन्हे। सुभान अल्लाह। उहो मर्द हुजे या औरत उहो मरंदो ई उहो केरु आहे। हिकु उहो शख़्स जंहिं पंहिंजी ज़िंदगी क़ाल अल्लाह वक़ाल रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दायरे में पंहिंजी ज़िंदगी गुज़ारे छॾी। सुभान अल्लाह। जंहिं ख़ुदा सां प्यार कयो मुझे महबूब मदीने जे घोट सां प्यार कयो उहो कॾहिं बि कोन मरंदो आहे। छो त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मरंदो केरु आहे। नंढड़ी हिकिड़ी ॻाल्हि पंहिंजे मुर्शिद सजण साईं जे दरबार जी ॿुधाईंदो हले ॻाल्हि ज़हन में अचे वई आहे। उते अलाहाबाद जे अंदरि हिकिड़ा जत फ़क़ीर रहंदा हुया इन करे पियो ॻाल्हि ॿुधाई त कन खोले ॿुध। जत फ़क़ीर अलाहाबाद जो मामूल हूंदो हुयो। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अॼु बि आहे उतां जो औरतूं पंहिंजे घर कमुकार लाहे अचे मदरसे जे बचड़नि जी मानी पचाईंदियूं आहिनि। हिकु फ़क़ीराणी उन जे मुंहिंजा दोस्त पेट सां हुई सफ़ा सिंधीअ में ॻाल्हायां पेट सां हुई उन वेचारीअ जे मुंहिंजा दोस्त बचड़े जे ॼमण जो टाइम थी वियो हुन ग़रीबनि वटि पैसा कोन हुया। मुंहिंजे मुर्शिद महबूब सजण साईं जन ताईं पैगाम पहुतो। मुंहिंजे मुर्शिदनि करीबनि पंहिंजे हाल आहर उन जी मदद फरमाए। उहो शख़्स वञी नवाब शाह में पहुतो उन जे ज़ाल खे पुटड़ो ॼाओ। मुंहिंजा दोस्त उन जी फ़क़ीराणी त मरी वई पर डॉक्टर इहो फ़ैसिलो
न पिया करे सघन त अञा बि जेरिया अलाए मरी वैया। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॾिठूं त औरत मरी वई आहे, नब्ज़ बीही वई आहे, अखियुनि जी माणकी वधी वई आहे, सभु कुझु सही आहे, पर जॾहिं दिलि जे मथां मुंहिंजा दोस्त अज़ीज़ दिलि जी धड़कन चेक करण जे लाइ हू पंहिंजो आलो रखनि त दिलि मां सिधो सऊं आवाज़ अची रहियो आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हुनखे चयऊं, हुनखे चयऊं, हुनखे चयऊं, ॻाल्हि कहिड़ी आहे? डॉक्टर गॾु थिया, लेकिन कोन जो वॾो डॉक्टर आयो, उन चयो तव्हां सब्र कयो, हिन जो वारिस कहिड़ो आहे? चयो फलाणो आहे। आयो, उनखे अदा तोखे मुबारक आहे, छाजी तोखे पुटु ॼाओ आहे? अल्हम्दुलिल्लाह। हुनखे ॿुधाए नथो, चवे थो ॿुधा त तव्हांजो मामूल कहिड़ो आहे? चए ग़रीब माण्हू आहे। हुन सोचियो शायदि फीस वधाए वठंदो, ग़रीब हा, अल्लाह वारनि जे दरबार में वेठो आहे। तुंहिंजी घरवारी कहिड़ो कमु कंदी आहे? चए कम जी हिन तो रब माफ़ी ॾेई छॾी आहे, घर जी मानड़ी पचाए सॼो ॾींहुं अल्लाह जो ज़िक्र कंदी आहे। कहिड़ो ज़िक्र कंदी आहे? चवंदो आहे त ज़ुबान बंदि हूंदी आहे, दिलि पंहिंजे रब्बुल आलमीन जे ज़िक्र में मस्त करे छॾींदी आहे। उन डॉक्टर चयो देर न कयो, सर्टिफिकेट ॾेई छॾियो, हीअ औरत मरी वई आहे, पर कुल्लु मन अलैहा वयबका वजहु रब्बिका ज़ुल जलाल वल इकराम। हर शइ ख़त्म थी वेंदी, रब जी ज़ात ख़त्म न थींदी। जंहिंजे दिल में अल्लाह जो इस्म मज़बूत हूंदो आहे, सॼो जिस्म मौत में अचे वञे, पर उहा दिल पोइ बि अल्लाह जे ज़िक्र में मस्त हूंदी आहे। सुभान अल्लाह। इहा ज़िक्र जी मस्ती सिर्फ़ अल्लाह वारनि वटि मिलंदी आहे। सुभान अल्लाह। इहा ज़िक्र जी मस्ती किथों मिलंदी आहे? इन ई करे त सोने सचल साईं दाह करे चे, ओ जंहिं दिल पीता इश्क त जामो सा दिल मस्तो मस्त मुदामल। जंहिं दिल पीता इश्क त जामो सा दिल मस्तो मस्त मुदामल। जंहिं दिल पीता मस्ती में जो मुहब जो मिलिया, है मस्ती दे विच मुहब जो मिलिया। अल्लाह मियां मस्ती दे विच मुहब जो मिलिया, हस्ती होड हराम। ओ जह दिल पीता इश्क जाम सादिल मस्तो मस्त मुदामल। जह दिल पीता हिन दिल खे अल्लाह जे ज़िक्र जो मज़ो वठाए त ॾिस, हिन कल्ब में ख़ुदा जे ज़िक्र जी लोली ॾेई त ॾिस, हिन दिल सां इहो सौदो करे त ॾिस। ओ मुंहिंजा दोस्त, हिन दिल में जॾहिं अल्लाह जे ज़िक्र जी मौज ईंदी आहे, सॼो जिस्म तुंहिंजो निंड हूंदो आहे, हीअ दिल पंहिंजे रब जे हुज़ूर में हूंदी आहे। वक़्तु तमामु घणो गुज़री वियो दोस्त, दिलि त चवे थी त अञा ॻाल्हायां, पर वक़्तु साथ नथो ॾे, छा कयां? बसि कयूं, अञा 2-3 मिंट ॻाल्हायूं। त मुंहिंजा दोस्त, मां अर्ज़ पे कयां त उहे शख़्स जन जे लाइ क़ुरान करीम फरमाए, मन अमिल सालिहम मिन ज़करिन औ उन्सा वहुव मुमिन। उहे शख़्स जेके मर्द हुजनि या औरतूं, नेक अमल कयूं, अल्लाह जे ख़ौफ़ में ज़िंदगी गुज़ारियूं, उहे कॾहिं बि मरंदा, ॻाल्हि कॾहिं बि मरंदा। हिकिड़ो उहो शख़्स न मरंदो जंहिं पंहिंजी ज़िंदगी ख़ुदा ऐं मुस्तफ़ा जे दामन में हथ विझी गुज़ारे छॾी। क़ाल अल्लाह व क़ाल रसूल। हिकिड़ो शख़्स उहो बि न मरंदो जेको पुठियां नेक सालिह बचड़ा छॾे वियो आहे, उहो बि न मरंदो। सुभान अल्लाह। मियां मोहम्मद छा ॾसे नालो नदा पीजो मोहम्मद सूमर। मोहम्मद सूमर खे दुनिया छॾे घणो वक़्तु थियो आहे? 10 साल थी विया आहिनि। 10 साल अॻु मोहम्मद सूमर दुनिया छॾे वियो आहे। अॼु उन जे रूह खे ईसाले सवाब जे लाइ अहिड़ी क़ुरान करीम जी महफ़िल सजाई वई आहे। अॼु उन जो नालो हेॾे इज्तिमा में हली रहियो आहे। ॿुधाए त जेरवा मरी वियो आहे। ॻाल्हि इनखे जेरो चइबो, मोल चइबो। जेकॾहिं नेक सालिह पुट पुठियो न छॾे त 1.5 साल जा बि मोल घणा मुक़ामनि में हूंदा।
1.5 साल जा भी हूंदा ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ याद रखी छॾ ओ शख्स कॾहिं बि को न मरंदो आहे जेको पंहिंजो औलाद पोयां नेक सालिह छॾे वेंदो आहे क़ुरान करीम जो हाफ़िज़ करे छॾे बचड़े खे आलिम दीन करे छॾे उहो शख्स कॾहिं बि को न मरंदो आहे जेको पंहिंजे औलाद जी परवरिश सुहिणी कंदो आहे बच्चा हलाल खाइजां हराम खां पासो कजां पराओ हक़ न खाइजां कूड़ न हणजां चुगली न कजां गिला न कजां व्याज न खाइजां पंहिंजे औलाद जी सुहिणी तरबियत करे वियो पाण त मरी वियो मुंहिंजा दोस्त ज़ाहिरी तौर ते क़ब्र में पइजी वियो पर हुन जे बचे जाॾो जॾहिं ॻाल्हि बाबे झलियो हो त कूड़ न हणजां सुभान अल्लाह बाबे झलियो हो त कूड़ न हणजां आई कंहिंजी ॻाल्हि चे बाबे झलियो हो त गिला न कजां हर ॻाल्हि में पंहिंजे बाबे खे यादि करे उहो ग़लति अमल न कई ॿुधाए त हुनजो बाबो ज़िंदह आहे या न आहे ज़िंदह त आहे पर मदद बि करे रहियो सुभान अल्लाह सुभान अल्लाह ज़िंदह त आहे पर मदद बि करे रहियो आहे यादि अचेविसि बाबे झलियो हो त ही कूड़ न ॻाल्हाइजां मां कूड़ नथो ॻाल्हायां सची ॻाल्हि करे छॾे नुक़सानु जेको पियो क़बूल आहे बाबे जी ॻाल्हि कोन पोइ हिते कंदुसि हाणे यादि कई पंहिंजे बाबे खे याने मदद बि उन जी थींदी आहे जेको यादि कंदो मदद कंहिंजी थींदी आहे जेको यादि कंदो हलो अञा अॻिते हलो 3 नंबर उहो शख्स बि कॾहिं कोन मरंदो आहे जेको सदके जारिया छॾे वेंदो आहे कंहिं मस्जिद ठाराए छॾी सुभान अल्लाह मस्जिद ठही पई आहे न इहो शख्स बि मोलो न सम्झो जेसि ताईं हिन मस्जिद में निमाज़ पई पढ़बी क़ुरान पियो पढ़बो उनखे सवाब पियो थींदो खूह रस्ते में खोटाए छॾियईं रस्ते में नलको हणाए छॾियईं ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अहिड़ा ख़ैर जा कम करे छॾियईं जेके जेसि ताईं उन्हनि जो फैज़ हलंदो रहंदो तेसीं अल्लाह जी ज़ात हुनखे अजर ॾींदो रहंदो हुनजो कमु त हले थो पियो पोइ मोल कीअं सुभान अल्लाह पर शर्त आहे हिकिड़ो नलका त NGOs बि ॿुधो पिया न हणनि पियूं खोड़ पियूं हणनि ऐं अॼुकल्ह मौलविन खे मिड़ई ड्रिगी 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 इमदाद बि NGOs ॾियनि थियूं पियूं ऐं असां बि उन में ख़ुशि आहियूं बसि मुस्लमान खे काफ़र चवंदे देरि न कंदासीं पर उन्हनि जे नाले कोन कुछंदासीं ख़बरदार थियो मथां इहो सोचो त हीअ अमेरिका वारा यहूदी जेके आहिनि फलाणा काफ़र ही हेॾो कमु कराए छॾियऊं हा क़ुरान करीम खां पुछ इन्हनि जेकी बि नेक अमल नेकीअ जा अमल कया आख़िरत में इन्हनि जो कोई हिसो कोन्हे को उन जो मुआविज़ो ॾिस यहूदनि खे दौलत घणी ईसाइन खे दौलत घणी मुंहिंजा दोस्त अज़ीज़ वाणियुनि खे दौलत घणी जेतिरो बेदीन घणो हूंदो एतिरी उनखे दौलत घणी छो उनखे मुआविज़ो इते ई मिलंदो थो वञे पर जेतिरो घणो नेको कार हूंदो एतिरो उन जे घर में मुंहिंजा दोस्त ॾुखिया ॾींहं पिया ईंदा सुभान अल्लाह सुभान अल्लाह पर जॾहिं न उन ॾुखियनि ॾींहंनि खे नारो हणी क़बूल कई पोइ उहे ख़ुशहाल ॾींहं ईंदा जो बसि अखिड़ हणंदो मस त यार जो दीदार पियो क़ुरान करीम फरमाए फलनुहयियन्नहु हयातन तय्यिबा अल्लाह फरमाए उन्हनि खे हमेशा वारी ज़िंदगी अता करे छॾींदो हां सुभान अल्लाह अञा हिकिड़ी ॻाल्हि कंदुमि पोइ दुआए ख़ैर उहा ॻाल्हि कहिड़ी पहिरीं लतीफ़ सरकार जो शेर पढ़ंदुमि पोइ ॻाल्हि कंदुमि तव्हां सम्झी वञो कहिड़ी ॻाल्हि भली ॼायूं मायरूं भली ॼायूं मायरूं सदियूं सालिहन महशर जे मैदान में तनी ॾाज मिलन बाक़ी ॿियनि वेचारियुनि त ओजा ॻाई अजाया कया सुभान अल्लाह उहे अमड़ियूं खुश नसीब उहे पीउ खुश नसीब जिन जो औलाद नेक सालिह हिकिड़ो बयान क़ुरान मां करे दुआए ख़ैर छो त नमाज़ ईअं पर ईअं न थिए त दुआए ख़ैर थिए तव्हां आ कयो मुस्लमान नमाज रोज़ महशर के जां गुदाज बुवद अव्वली पुरस शे नमाज बुवद क़यामत जे ॾींहुं पहिरों सवाल नमाज जो थींदी नमाज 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 लेकिन नमाज कहिड़ी
मुंह मसीत में ख्याल खाट में न इए न नमाज उहा अदा कर जने अची त दिल में तसव्वुर करे त पंहिंजे महबूब सां मुलाकात जे लाइ वञी रहियो है है सुभान अल्लाह वुज़ू करी त चओ मां इन लाइ पे थो पाक थियां त पंहिंजे पीरीअ सां मुलाकात लाइ थो वञा जॾहिं आशिक़ पंहिंजे महबूब सां मिलण वेंदो आहे दुनिया जो इहो छोरो बेवफ़ा पहिरीं ब्लेड खणंदो खरड़ा ॾींदो खरड़ा ॾेई ॾिसंदो त मन थो लॻा वरी हणंदो बुर्श बुर्श हेॾे होॾे करे हाणे त इहो जिथे किथे हजमन वटि भला छा छा आहे अटा ॻोहिया पिया आहिनि मिंटनि में कराए छा थो करी अॼु मन थो थिया छो पंहिंजे महबूब सां ओ चरिया दुनिया जे महबूब सां मिलण जे लाइ तुंहिंजी दिलि तोखे चवे थी त तो में बदबू बि न हुजे तुंहिंजा कपिड़ा बि भला हुजनि तुंहिंजो चहिरो बि सिंगार हुजे मन लॻो पियो हुजे इन जे लाइ अगरि इन सूरत में वेंदुसि त यार खे वणंदुसि यादि रखी छॾिजां इहो दुनिया जो यार आहे जेको तोखे ख़ुशबू खां सवा क़बूल कोन कंदो पर कॾहिं पघर हाणो हाल खणी मुंहिंजे मुस्तफ़ा जे दरबार में बि अची सुभान अल्लाह सुभान अल्लाह मजदूरी कंदे कंदे अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर मस्जिद मां अज़ान आई आहे उन मजदूरीअ खे छॾे करे उन ई हाल में हलियो आहे वुज़ू करे अल्लाह जे आॾो सजदो ॾेई चओ मुंहिंजा मौला मुंहिंजो हाल हीणो आहे पर क़बूल कजां सुभान अल्लाह दुआ त घुरी ॾिस अल्लाह जे दरबार में कदे बाडाई त दिस सडड़ो करे त दिस ओ मुंहिंजा दोस्त अजीज हिकड़े अब्बे जो जिक्र कया ओ अब्बो पंहिंजे पुट खे छा थो चवे कुरान मां ॿुधायांव या इएं किस्सो ॿुधायांव कुरान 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 मां ॿुधायांव पीउ पंहिंजे पुट खे थो चवे त या बुनैया ओ मुंहिंजा दिल पर पुटड़ा जी मुंहिंजा बाबा इन्नी अरा फिल मनाम सुभान अल्लाह ओ मुंहिंजा बचड़ा अॼु राति मूं हिकिड़ो ख्वाब ॾिठो आहे छा ॾिठो आहे ख्वाब ॻाल्हि ॻाल्हि छा ॾिठो आहे ख्वाब ॾिठो आहे तव्हां बि ॾिसंदा हो मां बि ॾिसंदो आहियां सभु को ख्वाब ॾिसंदो आहे रब क़ुरान में ख्वाब पियो बयान करे पीउ तो पुट खे चवे बचड़ा मूं ख्वाब ॾिठो आहे बाबा कहिड़ो अन्नी अज़बहुक ओ मुंहिंजा पुटड़ा मां ख्वाब में ॾिठो त मां तोखे ज़बह करे रहियो हां सुभान अल्लाह है है मुसलमान गौर सां ॿुधो कलमे वारा पीउ थो पुट खे चवे क़ुरान ॿुधायो त मुंहिंजा बचड़ा मूं ख्वाब ॾिठो आहे तोखे ज़बह थो कयां फंज़ुर माज़ा तरा हाणे तुंहिंजो छा ख़्यालु आहे हिन ख्वाब जे लाइ हाय हाय वाह बचड़ा जीअं सोण लती चवंदा भली ॼायूं मायरूं सुभान अल्लाह बचड़ो निहारे चवंदो ओ मुंहिंजा दिलबर बाबा जी मुंहिंजा बचड़ा या अबतिफल ओ मुंहिंजा दिलबर बाबा देर न कर न त पुट चई सघे पियो त बाबा ख्वाब सभु को ॾिसंदो आहे कॾहिं ईअं बि थियो आहे छा त पीउ पंहिंजे पुट खे ज़बह करे रहियो हुजे बाबा न न ईअं बचड़ो नथो चवे चवे थो या अबतिफल बचड़ो ज़मीन ते थो फर्श ते ॻाल्हाए अर्श वारो नाज़ करे क़ुरान में उन जो बयान पियो करे या अबतिफल ओ मुंहिंजा दिलबर बाबा देर न कर मां तो उमर इहो अल्लाह जो तोखे हुक्म थियो आहे मुंहिंजा बाबा देर न कर मुंहिंजा बचड़ा पोइ तूं कीअं कंदे सतजदुनी इंशा अल्लाह मिनस साबिरीन ओ मुंहिंजा दिलबर बाबा तू अल्लाह जो हुक्म समझी इहो अमल कर पंहिंजे पुटड़े खे सब्र करण वारनि मां लहंदे
गौर सां ॿुध कलमे वारा मुसलमान। पीउ जॾहिं पुट जे जवाब खां पोइ तैयार थियो आहे, बचड़े खे वठी मैदान ते आयो आहे। बचड़ो थो चवे ओ मुंहिंजा बाबा जियो मुंहिंजा बचड़ा, मुंहिंजा बाबा रसन सां मुंहिंजे जिस्म खे सुक ॿध। बच्चा रसन सां छो ॿधई? मुंहिंजा बाबा इन करे मता तकलीफ़ अचे ऐं मां लुछण पुछण शुरू कयां। मता मुझे लुछण पुछण जे करे उहो रत जो को कतरो तुंहिंजे कपड़नि खे लॻे ऐं मां रब जे आॾो ॾोही थी पवां। ओ मुंहिंजा दिलबर बाबा जिस्म मुझे खे रसा बि ॿध, मुझे अखिड़न ते पट्टी भी बध, पंहिंजे अखिड़न ते पट्टी भी बध ऐं मूंखे ज़मीन ते लेटाए पर मुंह भर लेटाए जा। ओ मुंहिंजा बाबा इन करे मता मुंहिंजो मुंह मथे हुजे, तुंहिंजूं अखिड़ियूं खुलियल हुजनि, मता तोखे काती वहाईंदे दिल में ख्याल अचे त मुंहिंजो पुटड़ो आहे, मता पुटड़े जो प्यारो वधी वञे, मता सुहिणो रब नाराज़ थी वञे। पुट आहे जेको पीउ खे ॾस ॾेई रहियो आहे। ओ मुस्लमान सोच, हे दीन तोखे मुफ़्त में मिलियो आहे, इन करे बेक़दुरई आहे। जेॾी महिल पीउ तयारी कई आहे, छुरी बि हथ में खई आहे, जिस्म भी ॿधो आहे, पासे भर भी लेटायो आहे। बाबा अञा आख़िरी अर्ज़ करणो आहे। बच्चा चओ ओ मुंहिंजा दिलबर बाबा, हे मुंहिंजी जेका कमीस आहे इहा रत में लथपथ थी वेंदी। हा बच्चा, ओ मुंहिंजा बाबा इहा मुंहिंजी कमीस खणी मुंहिंजे जीजल अमड़ खे वञी ॾिजां ऐं मुंहिंजे जीजल अमड़ खे ॿुधाइजां त तुंहिंजो बचड़ो पंहिंजे ख़ुशीअ सां अल्लाह जे राह में क़ुर्बान थियणु क़बूल करे छॾियो आहे। सुभान अल्लाह। ओ मुंहिंजा दिलबर बाबा, उहा मुंहिंजी रत में भरियल कमीस मुंहिंजे जीजल अमड़ खे ॾिजां ऐं मुंहिंजा बाबा जॾहिं बि मुंहिंजे जवानीअ जहिड़ो कोई बि जवान तोखे नज़र अचे उनखे ॾिसी करे मूंखे यादि बि कजां ऐं मुंहिंजे लाइ दुआऊं बि घुरजां। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ओ मुसलमान, क़ुरान करीम जी गवाही सच आहे। इहो बि त हिकु बचड़ो हुयो जेको पंहिंजे पीउ जे आॾो इहो सभु कुझु करण जे लाइ तयारु आहे। ओ मुसलमानो, तू असां त बच्चन खे ख़ुशि करण जे लाइ न हलाल जो संधो था कयूं न हराम जो संधो था कयूं। दौलत आवे आवे, ईमान जावे त भले जावे, न ग़रीब जो न मिसकीन जो। ओ मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, ईअं न कयो। यादि रखी छॾियो, भाइर कोट जूं बाहियूं हूंदियूं आहिनि, भाइर कोट जूं बाहियूं हूंदियूं आहिनि। हिकिड़ी बाही किरी पवंदी आहे न, पोइ ख़बर पवंदी आहे जॾहिं सॼो पासो ख़ाली थी वेंदो आहे। पोइ माण्हू दाहूं कंदो आहे, पर पोइ दाहुनि मां कुझु कोन वरंदो, चवंदो हे मुंहिंजो पासो ख़ाली थी वियो। इन करे इन्हनि बाहुनि खे मज़बूत कयो। अगरि दुनिया जे अंदरि अबे अम्मा खां बाद में भाइरनि जे दरमियान में कोई बि इख़्तिलाफ़ हुजे, ओ मुस्लमानो, न की अबो अम्मा वरी ईंदा, न की भाइर वरी थींदा। भाइर ऐं भेनर वरी थियण जा न आहिनि, छो त अबो अमाई जो कोन ईंदा त भाइर किथां थींदा। इहे भाइर कोट जूं बाहियूं, इन्हनि सां मुंहिंजा दोस्त कड़ो न ॻाल्हा, पाण में प्यार कयो, मुहबत कयो। हा, दुनिया तव्हांजे अंदर में, दुनिया तव्हांजे विच में घुसी करे तव्हांखे कमज़ोर करण जी कोशिशि कंदी, लेकिन तव्हां सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि खे आॾो रखो त असां जंहिं अबे अम्मा जो औलाद आहियूं उहे वरी कोन ईंदा। केर बि को दुश्मन तव्हांखे ॻाल्हि ॿुधाए, मुखालिफ़ ॿुधाए, फौरन पंहिंजे भाउ सां राबितो कर। 10 रुपयो ॾियांव फ़क़ीराणो, पंहिंजे भाउ सां राबितो कर। अदा, तुंहिंजे लाइ मूंखे ही कुझु ॿुधाए वियो आहे, तुंहिंजो छा ख़्यालु आहे? खीर जो खीर थी वेंदो, पाणीअ जो पाणी पईंदो। मुंहिंजा दोस्त, ॻाल्हि साफ़ थी वेंदी, दुश्मनी कान थींदी, भाइरनि जो कुर्ब रहंदो। पोइ पिरी परता पाण में धूड़ पई धूतनि, उहे जेके मुखालिफ़ हासिदी जेके अलॻि करण था चाहिनि,
उन्हनि जे मुंहं में हिकिड़ो दफ़ो धूड़ विझी छॾींदव हमेशह जे लाइ ॿाहिरि पाण में ईअं हूंदव जीअं हिकिड़े कोट जूं 4 बाहियूं। ओ मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, इहो इन करे पियो अर्ज़ु कयां जो मुंहिंजो पंहिंजो बि अबो नाहे, मुंहिंजी पंहिंजी अमड़ बि दुनिया में नाहे, साल गुज़री विया आहिनि, लेकिन नाज़ सां थो तव्हांखे ॿुधायां सभ जो सभु ॿाहिरि अल्हम्दुलिल्लाह नौकरियुनि में बि आहियूं, पर दोस्त ईंदा आहिनि ॾिसंदा आहिनि अॼु बि असां ॿाहिरि ईअं आहियूं जीअं हिकिड़े हथ जूं आङुरियूं हूंदियूं आहिनि। हिन खे रुॻी थोरो हीअं थिए त ही 4 आङुरियूं हीअं तड़पण शुरू कनि। असांजे बाबा साईं जो उहो लिखियल किताब आहे जंहिंमें इहे ॻाल्हियूं लिखियूं त बचड़ो जॾहिं बि का महल अचे मुश्किल अचे का तव्हांजे इख़्तिलाफ़ जी त यकदमि भाउ खां वञी पुछे। मुंहिंजा दोस्त अल्लाह वारनि जे मुंहिंजो पीउ जेको अल्लाह वारनि जो ग़ुलाम हुयो, पक्को कट्टर सुन्नी हुयो, मुंहिंजा दोस्त समीर मुस्तफ़ा राशिदी लाड़काणे वारा उन्हनि जो ख़लीफ़ो हुयो। मुंहिंजा दोस्त पंहिंजे मुर्शिदनि जे हुक्म ते हलियो, मां बि पंहिंजे मुर्शिद सजण साईं जे हुक्म ते हली रहियो हां त अबे अम्मा जे हुक्म खे लब्बैक चओ, तव्हां ॾुखियो ॾींहुं न ॾिसंदव। तव्हांखे बि अर्ज़ु पियो कयां त अल्लाह वारनि जो पैगाम इहो अथव, नंढड़ियुनि नंढड़ियुनि ॻाल्हियुनि ते झेड़ा न कयो, रिश्ता रोज़ कोन ठहंदा अथव। याद रखी छॾियो, रिश्ता जोड़ियो। ला यदखुलुल जन्नत कातियुन, मुझे मुस्तफ़ा करीम फरमाए रिश्तो टोड़ींदड़ जन्नत में न वेंदो। अरे दौलत जे करे मुसलमान भाउ सां रिश्तो थो टोड़ी, ज़मीन जे टुकड़े जे करे रिश्तो थो टोड़ी, गाॾीअ जे करे, प्लाट जे करे, जगह जे करे रिश्तो भाइरनि सां इन ॻाल्हि तां विढ़बो आहे न। इहे सभई ॻाल्हियूं वरी थींदियूं भाउ वेही त वरी कोन थींदई। ॾाहो थी डिघी नज़र कर, ओ मुंहिंजा मुसलमान भाउ, इंशा अल्लाह ताला मुंहिंजो अल्लाह दुनिया में मुंहिंजे मुस्तफ़ा करीम जा ग़ुलाम जिते जिते वसनि था सभिनी भाइरनि खे अल्लाह ताला पाण में गॾु रहण जी तौफ़ीक़ अता फरमाईंदो, मुहबत ऐं प्यार सां रहण जी तौफ़ीक़ अता फरमाईंदो। बसि पोइ बिड़ई लानताणो ॾेई छॾींदा आहिनि मायुनि जे मथां, अदा छा कयूं, मायूं नथियूं ठहनि, अड़े अदा मुड़ुसु भाड़ियो त पटको बि ॿार, सिधी ॻाल्हि छो नथो करी। हरू भरू वीचारनि मायुनि जे मथां इहो पंहिंजो तान मनान न कयो। औरतूं वीचारियूं हूंदियूं आहिनि मुंहिंजा दोस्त, जेकॾहिं तव्हां उन्हनि खे गाइड कंदो त अल्लाह कंदो उहे बि नेक सालिह थी पवंदियूं। मुंहिंजो रब मूं गुनहगार जो चवणु तव्हांजो ॿुधणु पंहिंजे बारगाहे रब्बुल इज़त में मक़बूल मंज़ूर फरमाए। अल्लाह ताला हिन सुहिणी महफ़िल जे सदके में मरहूम मोहम्मद सूमर जी अल्लाह ताला कबर के कुशादगी अता फरमाए। जेके मुसलमान आया हूँ अल्लाह ताला तव्हां सां सभिनी जा अज़ीज़ वकारब जेके दुनिया छॾे विया आहिनि अल्लाह ताला उन्हनि जी मग़फ़िरत फरमाए। मुंहिंजो सुहिणो ख़ुदा महबूब मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सॼी उम्मत जी मग़फ़िरत फरमाए। मुंहिंजो चवणु तव्हांजो ॿुधणु क़बूल फरमाए। 9-10 डिसंबर भुलाए न छॾिजो, अलाहाबाद शरीफ़ जो सालियानो इज्तिमा थी रहियो अथव, मतां भुलाए छॾियो, भुलाइजो न, याद कजो। इन दुआ में शरीक थी जो आचर जो ॾींहुं हूंदो, सुबुह जा 8-9 हूंदा, ईअं लखनि जी जमायत हूंदी, औलिया अल्लाह जो दीदार हूंदो, ख़ुदा जे रहमत जो नुज़ूल हूंदो, केतिरा ई गादिन जा धणी उते वेठा हूंदा। जेॾीमहिल मुंहिंजो महबूब मुर्शिद करीम अल्लाह ताला उनखे ख़िज़री हयाती अता फरमाए। जमी जेके दोस्त वेठा हो, जेके जेके जंहिं जंहिं गादी सां मुंहिंजा दोस्त मुनसलिक आहियो, अल्लाह ताला हर वलीअ खे ख़िज़री हयाती अता फरमाए। अल्लाह ताला सभिनी दरबारनि खे आबाद करे। ओ सुन्नियो साड़ छॾियो, थोड़ो हुन पासे त निहारियो, होॾों फिरी तॾहिं गॾु, होॾों फिरी तॾहिं गॾु। असां त हक़ वारा हूं, असां गॾु छो न, त असां गॾु आहियूं, क़यामत ताईं गॾु रहंदासीं इंशा अल्लाह ताला। अल्लाह ताला मुंहिंजे सजण खे सलामत रखे। यादि रखिजो 9-10 डिसंबर ते भुलाइजो न, दुआ में शरीक थिजो। व आख़िरु दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। नमाज जो टाइम तमामु तंग थींदो पियो वञे, इन करे जल्दी मूं न त अॼु अहिड़ो मूड हो, सच पुछो त अञा जेके ॻाल्हियूं खणी आयुसि, अॼु शहर त मूं पढ़ियो, रुॻी मूं अॼु क़ुर पढ़ियो आहे। दिलि चवे पई त के 2-3 कलाक जी हीअ कचहरी कजे, हा ॾींहं जो कचहरी मरी इहो मज़ो हूंदो अथव। बहरहाल अल्लाह ताला जी मर्ज़ी आहे, जीअं घुरे तीअं करे। मुंहिंजा दोस्तो दुआ इते जो इते घुरी था वठूं त फौरन अज़ान अचे, निमाज़ थिए। निमाज़ खां बाद में इंशा अल्लाह ताला लंगर जो इंतज़ाम हूंदो, उहो थींदो। पर उम्मीद आहे त कोई बि दोस्त निमाज़ खां सवा न वञा। मुसलमान हेॾी जमायत आहे, निमाज़ पढ़ी दुआ घुरंदासीं, मुंहिंजो रब राज़ी थी पवंदो, ख़ुदा राज़ी थींदो, मदीने वारो राज़ी थींदो, ॿई जहान ठही वेंदा। हिकु भेरो अलहम्दु, 3 भेरा कुल अल्लाह पढ़ो त दुआ घुरो। बिस्मिल्लाहिर रहमान अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन कुल हुवल्लाहु अहद
मैं गुलशेर जे बाबा जे मग़फ़रत ला दुआ ऐं उन जे ॾसे थो त मुंहिंजे अमड़ जी तबियत सही कोन्हे का। मैं गुलशेर जे अमड़ जे सिहत व आफ़ियत जे ला दुआ। याद रखी छॾियो मुंहिंजे आका जो फरमान आहे तव्हां ॿिए लाइ दुआ घुरो तव्हांजो रब ॿेड़ो पाण ई पार करे छॾींदो। जॾहिं बि न तव्हांखे दुआ अलाह खां क़बूल कराइणी हुजे ॿियो कोई तरीक़ो न। ओ मुंहिंजा मौला मुंहिंजे मुस्तफ़ा जे उम्मत जो ख़ैर कर। ओ मुंहिंजा मौला मुंहिंजे महबूब जे उम्मत खे ही जेका तोखे ज़रूरत हुजे न चओ मौला मुंहिंजे महबूब जे उम्मत खे नौकिरी ज़रूरत थी नौजवान चओ ओ मुंहिंजा मौला मुंहिंजे महबूब जे उम्मतनि खे जेके बेरोज़गार सभिनी खे रोज़गार ॾे। मौला उन्हनि जूं परेशानियूं दूर कर। मौला उन्हनि खे कोई तूं उन लाइ दुआऊं घुर तुंहिंजो कमु पाण ई पियो थींदो। इहो मुंहिंजे महबूब जो वाइदो आहे। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। रब्बना आतिना फिद दुनिया हसना वफ़िल आखिरति हसनतन वक़िना अज़ाबन्नार व अदखिलनल जन्नत मअल अबरार या अज़ीज़ या गफ़्फ़ार या रब्बल आलमीन। करीम रब जेकी कुछ महफ़िल थी उन जो सवाब जेकी कुछ कुरान करीम जा ख़त्म ग़ालिबन 10 या जेतिरा बि हाफ़िज़ साहब ॿुधाया जेकी कुछ कुरान जी तिलावत थी जेको कुछ ख़ैर ख़ैरात कयो आहे मुंहिंजा अल्लाह साईं दिलनि जो मालिक ही मुंहिंजा मौला सभु ॼाणी थो। तोखां काई गुझाई कोन्हे। करीम रब पंहिंजे महबूब जे सदके पंहिंजे बारगाह रब्बुल इज़्ज़त में क़बूल फरमा। मुझे महबूब मुस्तफ़ा करीम जे हुजूर में तोहफ़ो पेश कयो मुझा मदीने जा मीर कबूल पवे। असहाबे रसूल औलाद रसूल अज़वाज रसूल मुझे आका अलैहिस्सलातु वस्सलाम जे उम्मत जे तमाम शहीदन खुसूसन शहीद करबला शहीद बदर शहीद खंदक शहीद उहद जेके भी शहीद मुझा मौला उन्हनि सभिनी शहीदन के मुझा अल्लाह साईं पढ़ी उन्हनि जे रूहनि जे दर्जात जे बुलंदी ला दुआ कबूल फरमा। जमी औलिया अल्लाह नक्शबंदी कादिरी चिश्ती सोहरवर्दी या ॿिया जेके तरीक़ा आहिनि मौला उन्हनि सभिनी बुज़ुर्गनि जे रूहान खे ख़ुसूसन पीरन जे पीर मुहियद्दीन मीर रोशन ज़मीर बगदाद वारे पीर सोने अब्दुल कादिर जीलानी घोट जे रूहानी के मुझा अल्लाह से कबूल फरमा। मुझे आका अलैहिस्सलातु वस्सलाम जे उम्मत जे तमाम ईमान वारन मर्दन ईमान